कि अपना ऊपर ऊंचा चढ़ के बाबा फानल खाला माला वाला ए दादा तो माला वाला ए दादा परल जुवती के पाला तो अपना ऊपर ऊंचा चढ़ के बाबा फानल खाला माला वाला ए दादा परल जुआती के पाला माला वाला परल जुआती के पाला माला वाला बैल का रब राखिए गुरुजी नादम गोपी सानी नादम गोपी सानी चेला लोग कहते कि गुरुजी जब यह कर्म करे तो रहल हा तो कंठी माला आ दाढ़ी बढ़ौला के टीका कइला के कौन काम बा ना ई सब उतारी आ गृहस्थ आश्रम में ढुकी हां सानी पानी गोती पूरा भरही गोती बैल का रब राखिए गुरुजी नादम गोपी सानी जी नादम गोपी सानी लोग देखा के फल मूल खाला अब भीतर तेल मसाला माला वाला ए दादा बात में कहत रह कि जे लहसुन प्याज ना खाइले स्कॉर्पियो में बैठ के हड्डी चबावत रह कहो त लोग के देखा के फल मूल खाला अरे भीतर तेल मसाला माला वाला ए दादा परल जुआती के पाला माला वाला ये